नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी एक और खबर, जो नी खबर जुड़ल बटे पवन सिंह जी के तरफ से। जी आप सबके बता दी कि पवन सिंह जी के जितना भी फैन बने आप सब खुश हो जाई, काहे कि बहुत ही एक अच्छा खबर आइल बाटे। जी आप सबके बता दी कि अभी तक पवन सिंह जी के नया साल वाला गाना रिलीज ना भइल रहे और ना ही कहीं खबर रहे कि उनकर नया साल के गाना आवता। लेकिन आप सबके बता दी कि पवन सिंह जी के नया साल के गाना आ रहल बाटे, आप सब इंतजार करी। हो सकता है कि आज शाम ले अभी हम वीडियो बना रहल बानी, अभी समय होता 4 बजता। हो सकता कि रात ले ई जोन गाना बाटे उ गाना के फर्स्ट लुक जारी कर दे जाई आप सबके बीच में, और बता दे जाई कि आखिरकार ये गाना आप सबके बीच में कब सुने के मिली। वहीं बात की जाओ दूसरा धमाका के, तो आप सबके बता दी कि पवन सिंह जी कर लेले बने 2 गो नया फिल्म के साइन। जी हाँ, आप सबके बता दें कि जैसे सोशल मीडिया के हैंडल इंस्टाग्राम से अपन बतैले बने कि 2 गो फिल्म के साइन के लिए बने, जो कि आप सब देख सकता नहीं जा फोटो के माध्यम से। वहीं आप सबके बता दें कि दोनों फिल्म के प्रोड्यूसर बने रत्नाकर कुमार, जो वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी के मालिक बने। और ये अभी जाते जाते 2020 में ही 2 फिल्म के और साइन कर लेले बने। और ये फिल्म के का नाम बाटे, का कब शूटिंग हुई अभी नहीं बतावल गई, बस साइन के लिए बने। और जैसे ही कोनो भी रिपोर्ट निकल के आई पवन सिंह से जुड़ल, तो आप सबके बीच में जरूर हम लेकर आ जाई। तो आप सब इंतजार करी, पवन सिंह जी के हैप्पी न्यू ईयर सॉन्ग आ रहल बटे। हो सकता कि आज शाम तक एक फर्स्ट लुक जारी हो जाए। तो आप सब वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें कि और भी लोग तक पहुँचे। जय हिंद, वंदे मातरम। फिर से मिलता नहीं एक नया वीडियो के साथ।